हाँ त का हाल बा भाई लोग। आज हम रउआ सबके सुनावे वाला बानी एगो मेहरारू का था कि हमार मेहरारू हमारा साथे का करेली। तो भाई ध्यान से कान लगा के सुनिह लोग, काहे कि ये वीडियो में बहुत मजा आवे वाला बा। तो लो भाई हमर कहानी सुना। दारू पी के नाचत रही खेसारी लाल के गीत पर। दारू पी के नाचत रही खेसारी लाल के गीत पर, तले मौगी हमर मार दिलक एक लबदा पीठ पर। तो जब मार दिलक एक लबदा पीठ पर त का कही भाई, पीले रही दारू गिर गई हवकुड़िए हम ईंट पर। आ जब गिर गई हवकुड़िए हम ईंट पर, वही दिन से हमर आत्मा हरक गयल। आ का कहब ये भैया, आगे के भूभुने भरक गयल। तो कैनी बियाह रगराह ए दादा, तो हम कैनी बियाह रगराह ए दादा, आ यही से मिल गल मौगी झगड़ा है ये दादा। सास ससुर के इज्जत न करे रोटी हमरे से बनवावे ले। सास ससुर के इज्जत न करे रोटी हमरे से बनवावे ले। आ खाना में ओकरा आगा ने ले जाई तो भर पेट गरियावे ले। सुबह आ शाम बर्तन हमरे से मजवावे ले। सुबह आ शाम बर्तन हमरे से मजवावे ले। आ चाय बना के ना दी तो मोटहन लाबदा देखावे ले। आ कभी हो जाला झगड़ा तो कहेला देले बानी दहेज। कभी हो जाला झगड़ा तो कहेला देले बानी दहेज हो। आ तू कर चूल्हा चौकी हम ओगरम सेज हो। ऊ बिया बीए पास आ हम बानी मैट्रिक पास। ऊ बिया बीए पास आ हम बानी मैट्रिक पास। ऊ करेले हाथी के आशा आ हम करेले ओकरा लाठी के आशा। एक दिन भाई दिमाग सनक गलव बड़ा मार मरनी। एक दिन दिमाग सनक गलव बड़ा मार मरनी। आ गईली जोर पर आ एगो झापड़ देखनी तो गिर गईली भराक से न गोड़ पर। यही से कहतनी कि मर्द के कभी इज्जत कर लोग। औरत लोग यानी मेहरारू लोग, पत्नी लोग, पति की इज्जत करे के चाही। आ ना तो अब गिरी नु तो जानलू ना कि सोनरा के ठूक ठूक तू एक बेर करबू आ लोहरा के एके बेर गिरी भदाक। कहानी खत्म। रह चाहे मत रह। oh, no! तो हम सब कोई से नहीं होरा करतनी, जितना भी औरत बानी लोग, चाहे जितना भी पढ़ल लिखल हुई, अपने आप के केतनो भी चालाक हुई, अगर जेकरा से शादी रच गइल नुराउ तो बुझी कि उ रउआ खातिर भगवान बारे।